स्वामिनः विशेष भक्त कल्याण महोत्सव शुभ कर्मणि स्वामिनः परिपूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्धिद्वार यजमानस्य गृहे आलये अयं ग्रामोऽयं सर्वधनधान्य समृद्ध्यर्थं भवन्तः समृद्धिः आपोयश्चामयो भवस्तानपूर्जे दधातना अहेरणागचक्षसे योपस्य वदमानधस्तस्य भाजगते हनः उषदीरिव मातरः तस्मारङ्गमामपोगस्य क्षया गजन्वथा आपो जनकथा जनः भजन्त्री वाद्यं मेलं ओङ्गेन देवाः पवित्रजापत्यो पवित्रो सदोद्यामो हिरण्मयो ब्रह्मविदामयो ब्रह्मगुणेव स्वनीते सह मावदतो सोमस्वस्त्या वरुणः समीच्या वेदा भोर्जगत्या पुनातो मस्तु प्रजग्रहीत्रे कामाय कामः प्रजग्रहीता कामेण त्वा प्रजगृह्णामि एषा ते पुष्टिरसीस्तोष्पदे प्रतिजाने हस्मान् स्वावेशो अनमिव भवानः मध्यमया पूर्वोक्त एवं गर्भयादिष्टायां मस्यां सोदस्य देवदेवस्य स्वामिनः प्रीत्यर्थम् अस्मिन् ग्रामे भक्तजन संरक्षणार्थं शिलाविग्रहरूपेण अवतीर्णस्य आलयप्राङ्गणस्थित सीतालक्ष्मण हनुमत्समेत रामचन्द्रस्वामिनः श्रीमदाञ्जनेयस्वामिनः श्रीभूसमेत श्रीकल्याणवेङ्कटेश्वरस्वामिनः अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं लोककल्याणार्थं लोके हैन्दव धर्म परिरक्षणार्थं अस्मिन् ग्रामे स्थितानां प्रजानां ब्राह्मणादि सर्ववर्णानां सर्वेषां यजमानानां दातॄणां कार्यकर्तॄणाम् आलय पालक कमिटी सभ्यवर्गानां च सर्वेषाम् आगतानां भक्तजनानां च कुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजयाभयायुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विध पुरुषार्थफलसिद्ध्यर्थम् अग्निष्टोमादि शतकृतपुण्यफलाप्त्यर्थं संकल्पित वार्षिक ब्रह्मोत्सव कर्मणि तृतीय दिवसे माध्याह्नसमये देवस्य देव्योः वैवाहिक महोत्सवाख्यं कर्म करिष्यमाणः सीताराम कल्याण महोत्सवाख्यं कर्म करिष्यमाणः तदङ्गत्वेन
तदादौ स्वस्ति महाजने सक्रियमाणे मह्यमस्मिन् पुण्याः कर्मणि स्थलशुद्ध्यर्थं मण्डपशुद्ध्यर्थं शालाशुद्ध्यर्थं सङ्कल्पितकेतत् वैवाहिकमहोत्सवारम्भादा समाप्तिपर्यन्तं शोतकप्रेतकादि आसूचनवृत्त्यर्थं रक्षासूत्रधारणार्थं रक्षासूत्रपूजाञ्च कर्म करिष्ये पुनग्रे मृतके मृताजा सहस्रशीर्षमावाहयामि नागराजमावाहयामि परिकल्पयामि आद्यो समर्पयामि अर्घ्यो समर्पयामि आगमनीयो समर्पयामि औपचारिक स्नानो समर्पयामि श्रोतस्त्रोत्रियाभरणाद्यलङ्करणार्थं अक्षतान् समर्पयामि सहस्रशीर्षाय नमः नागराजाय नमः ॐ इमे धूपा सुरभिनो दिव्यधूपाधिवासिताः गन्धानन्तरे दिव्यधूपमाग्रापयामि धूपदीपानन्तरं अर्घ्यं समर्पयामि ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ समर्पयामि आगमनीयं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि मङ्गलनीराजनं दर्शयामि मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलं गरुडध्वजा स्वस्ति वामिमेतामश्विना भगः स्वस्ति देव्यदितिरनर्वणः स्वस्ति द्यावा पृथिवी सुजेतुना वायुमप्रवामहे सोमो स्वस्ति भवनस्य यस्पतिः सर्वगणो स्वस्तये स्वस्तयादित्यासो भवन्तु नः विश्वे देवानाद्या स्वस्तये ईश्वरो वसुरग्निः स्वस्तये देवावन्त्रभव स्वस्तये स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति मध्ये रेवते स्वस्ति नो स्वस्ति बन्धा मनुजरे वसूर्याचन्द्रमसा स्वस्य गणोदाक्षमैष्टने महद्भूताय सो देवतारा